हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं पुष्पा अम्बेडकर नगर से स्वागत करती हूँ अपने चैनल में। तो दोस्तों, आप सभी लोग कैसे हैं? आशा करते हैं अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। तो आप सबके बीच में एक मंडप गीत लेके आए हैं। आप सबको कैसा लगता कमेंट करके ज़रूर बताइएगा। तो फिर चलिए सुनाते हैं। देदा कोहबर के नेग जीजा हमरा के, देदा कोहबर के नेग जीजा हमरा के, तब जाए देव कोहबरवा तुहरा के, तब जाए देव कोहबरवा तुहरा के, देदा कोहबर के नेग जीजा हमरा के, देदा कोहबर के नेग जीजा हमरा के, देदा कोहबर के नेग। माई पठवनी त कुछ ना सिखवनी, माई पठवनी त कुछ ना सिखवनी, दिहल जल निगवा सरह जिनके, दिहल जल निगवा सरह जिनके, देदा कोहबर के नेग जीजा हमनिन के, देदा कोहबर के नेग जीजा हमनिन के, देदा कोहबर के नेग। तब जाए देव कोहबरवा तोहरा के, देदा कोहबर के नेग जीजा हमरा के, देदा कोहबर के नेग। तो दोस्तों, आप सबको कैसा लगा कमेंट करके ज़रूर बताइएगा। धन्यवाद।